ब्रेक के बाद एक बार फिर से आपको खुश आमदीद कहते हैं। ईद की ट्रांसमिशन 89 न्यूज़ की स्क्रीन पर जारी है। आपके घरों में खूब रौनक है और हमारे स्टूडियो में भी बहुत रौनक है। जिस तरह आपके घर में वो तमाम मेहमान जो कि साल में एक बार आते हैं, इसी तरह हमारे स्टूडियो में भी वो तमाम मेहमान जुल्फ़िकार साहब मौजूद है जिनसे हम जो है वो ईदों पे मिलते हैं। और बड़ा खूबसूरत गुलदस्ता जी, बिल्कुल शहबाज सीनियर साहब ने हमें अभी ज्वाइन किया है, माशाल्लाह लेजेंड है। और अभी अख्तर रसूल साहब उठ के गए हैं और जाते जाते वो एक बात कर गए हैं। वैसे ही शहबाज साहब को चूँकि हम देखते रहे हैं, एक ही हमारा नेशनल खेल था, बदकिस्मती से वो पीछे चला गया, तो थोड़ा कमर्शियलिज्म की वजह से ज़रा क्रिकेट पे ज़्यादा ही फोकस हो गया। लोगों के तो डीएनए में क्रिकेट घुस गई है, तो अब उसी पे गुजारा हो रहा है क्योंकि पैसा वैसा शायद ज़्यादा उसमें आ गया। तो शहबाज साहब का कह रहे थे कि 8 मरतबा माशाल्लाह ये वर्ल्ड बेस्ट प्लेयर डिफरेंट टूर्नामेंट्स 8 मरतबा मुख्तलिफ टूर्नामेंट्स के अंदर। तो मुझे याद है कि कभी हमारे इसी तरह ही दिल हॉकी के लिए धड़कते थे। और ये हमारे जो हीरोज़ हैं, वैसे इन्होंने इतनी बार कभी बल्कि कभी मायूस किया ही नहीं था, हमेशा ही प्राइड इज्जत हमें मिली और ये दिल से खेलते थे। मैं ये नहीं कहता कि बाकी क्रिकेट वाले दोस्त जो है वो थोड़ा सा इसमें अब चूँकि जुआ और कई बदहाली हो गई अब तो इसमें वो चीज़ें उस वक्त नहीं थी और बड़ा मज़ा था। शहबाज साहब कैसी ईद गुजरी जी, कैसे आगाज़ हुआ, कुर्बानी खुद करवाई अपनी निगरानी में, कसाई कैसे दस्तयाब हुआ? सबसे पहले तो मेरी तरफ से पाकिस्तानियों को और पाकिस्तान में रहने वाले लोगों को बड़ी बड़ी ईद मुबारक। खैर मुबारक। आपको पता है ये जो ईद होती है ये बड़ा हमें मैसेज देती है सेक्रीफाइस करने का, और जो कुर्बानी करना ज़रूरी है, अल्लाह का हुक्म है। और फिर ये डाउन दी लाइन आपकी औलाद में, बच्चों में भी ये चीज़ें आपको पता रिफ्लेक्ट होती हैं। तो कुर्बानी जो है हमेशा ही अच्छा लगता है कि सर पे खड़े होके इजाज़त देनी होती है और फिर उसको लुक आफ्टर भी करना होता है और मैनेज करना होता है कि जिस तरह शरिया में बताया गया है अकॉर्डिंगली डिस्ट्रीब्यूशन भी हो जाए ताकि अल्लाह ताला उसको कबूल करे। और उसको देखने का, खाने का हर लिहाज से ही मैं इंजॉय करता हूँ कि हमारा बहुत बड़ा एक मजहबी त्यौहार है। शहबाज साहब बात हो रही थी कि जो कुर्बानी की असल रूह है, जो इसका फ़लसफ़ा है कि इस पे लोगों को खुश देखना, ये भी एक कुर्बानी है, सेक्रीफाइस करना। और मैं बात अभी कर रहा था कि कई लोग हैं, यकीन करें सोफिया जी, कि जो ईद पे बेचारे गोश्त खाते हैं, हमें तो खैर हर रोज़ मैसर होता है, जो सिर्फ ईद पे गोश्त खाते हैं। तो इसीलिए इसमें कहा गया कि आप पकवान भी अच्छे अच्छे बनाएं, आप उसके 3 हिस्से भी करें, गुरबा और मसाकीन के अंदर बकरे की चारों टांगे गायब करके दस्तियाँ अपने फ्रिजों में ना रखें। तो आपको लग रहा है कि कोई इसका कोई फ़र्क पड़ा है पहले की निस्बत? अब लोग थोड़ा कमर्शियल हो गया, ये इवेंट कमर्शियल इवेंट हो गया है और लोग इसको ब्राइबरी के तौर पे भी, जैसे बड़े अफसरों को और बाअसर लोगों को लेग पीस भेज देते हैं पूरे बना के हैं इसमें भी, और बेचारे इकट्ठी कर रहा है। मांगने वाले जो हैं वो दरवाज़ों पे धक्के खा रहे होते हैं, जिन्हें गोश्त की तलब है, जिनके बच्चे कभी कभार जिनको खाने को मिलता है। अच्छा, उसमें भी प्रोफेशनल से भी ज़्यादा आ गए जी, ज़्यादा आ गया, इकट्ठा कर करके पीछे जमा ये भी करके प्रोटोकॉल का हिस्सा इन्होंने बना दिया। उसमें भी कुछ जेन्युइन लोग बहुत कम होते हैं, वो हर घर से लिए जा रहे हैं, जमा किए जा रहे हैं। अब ये चूँकि हमारी जीन्स तो एक ही है ना, हम लाइन के उस पार होते हैं तब भी हम उस तरह की कमीनगियाँ करते हैं, जब थोड़े से अबव आ जाते हैं तो वो हमारे जीन्स से वो हरकतें फिर भी नहीं निकलती। तो वही जो हम पहले बात कर रहे थे कि बड़ी काठियाँ पड़ी हैं इंसान के ऊपर, उसे मज़हब आया है, क्यों आया है मज़हब? हमें समझाने के लिए, हमें इंसान बनाने के लिए, हमें नफ्स को मारने के लिए, दूसरों के लिए, ताकि हम उनके लिए, और ये सिर्फ कुर्बानी तक महदूद नहीं है, ये एक इस्तारा है कि इसी तरह से आप अगर हुक्मरान हैं तो खुद ही ना खाई जाएं, आप आवाम के ऊपर भी कुछ लगाएं। और बहुत अजीब से बल्कि बने हुए हैं कि कोई खाता है तो लगाता भी है, इवन या इसको भी एक्सेप्ट कर लिया गया हुआ है। कुछ तो बिल्कुल ही बैठ के तो 2-3 साल वो चले जाते हैं। तो ये चीज़ सिखाने के लिए थी जिसके हकीकी मानी जो हैं वो लोग समझे नहीं। बड़ी बदकिस्मती है जुल्फ़िकार अली बदर साहब। इबादत की हमेशा ही एक मैसेज होता है, एक रूह होती है।
نمازیں آپ پڑھتے ہیں تو ایک تزکیہ اور اس کی ایک پوری ٹریننگ ہے اور اس کی ایک روح ہے. روزے رکھتے ہیں تو ایک تزکیہ نفس کے لیے پورا فاسٹنگ میں ایک میسج ہے پورا کہ آپ بھوکے رہ کے آپ کو احساس ہو کہ بھوک کا مطلب کیا ہے. پھر عید آتی ہے تو عید کی خوشیاں ہیں اور اس پہ بھی ایک پورا میسج ہے. دیکھیں یہ تو ایک پوری ٹریننگ ہے. اسلام نے تو ہمیں پورا ایک 12 مہینوں میں پورا ایک سلیبس اور پوری ٹریننگ جو ہے نا یہ ایک ضابطہ اخلاق ہے. تو یہ آپ کو ہر مہینے ہر سال ہر تہوار کے اوپر پورے سال کے ریفریشر کورس کرائے جاتے ہیں. ایگزیکٹلی یہ آپ کی پوری ٹریننگ ہے پوری تاکہ قوم نسل آپ اس کو پاس آن کریں. پھر ڈیپینڈ کرتا ہے کون اس کو فالو کر رہا ہے کون نہیں کر رہا. ہمارے اپنے معاشرے میں کچھ لوگ نماز پڑھتے ہیں کچھ نہیں پڑھتے. کوئی فجر پڑھتے ہیں کوئی نہیں پڑھتے. کوئی روزے رکھتے ہیں کوئی نہیں رکھتے. کوئی افطاری کراتے ہیں کچھ نہیں کراتے. کوئی خود کرتے ہیں کوئی. تو ہر ایک کے اندر جو ہے نا یہ بہت بڑا ایک گیپ ہے. اٹ ڈپینڈس کہ ہمیں اوور آل طور پہ اس کو جو لوگ میٹر کرتے ہیں جو لوگ اوپینین لیڈرز ہیں آپ جیسے لوگ اس کو ہم ریگولر جو ہے نا لوگوں کو ایجوکیٹ کرنا اپنی زندگی کا مقصد بنا لیں. جیسے حکومت میں ہوں میں اپنے والد سے سنتا تھا لوگ آتے تھے کوئی جاننے والا ہے کوئی نہیں ہے. ان کا یار اللہ نے مجھے عہدہ دیا ہے میں پوزیشن میں آیا ہوں میرا کام ہے مجھے آسمانی آرڈر ہے خیر بانٹنا تو میں خیر بانٹتا ہوں. تو ہمیں بھی یہ ذہن کے اندر ڈالنا ہے کہ اللہ تعالیٰ جب آپ کو مقام عہدہ عزت کوئی پوزیشن دیتا ہے تو آپ نے خیر بانٹنی ہے. ذمہ داری بھی بڑی خیر بانٹنی ہے. بالکل بالکل. تو اس پہ آپ کو پھر کوتاہی نہیں ہونی چاہیے کہ یار رات صاحب میرے واقف ہیں تو یہ میڈم میری واقف نہیں یہ میرا جاننے والا ہے تو یہ نہیں. یہی انصاف. تو آپ جس جو آپ کے پاس آتا ہے آپ اس کو جو فائدہ دے سکتے ہیں آپ دے. یہ نہ دیکھیں کہ ریٹرن میں آپ کو کیا آئے گا وہ اللہ نے آپ کو دینا ہے. تو یہاں پہ آپ جس پوزیشن میں جس مقام پہ بیٹھے ہیں آپ کوشش کریں کہ معاشرے میں خیر بانٹیں اور لوگوں کو ایجوکیٹ کریں. اگر آپ کوئی بہتری کسی کے لیے نہیں کر سکتے تو کسی کا نقصان نہ کریں. پھر دنیا معاشرہ یہ چیزیں بہتر ہو سکتی اگر ہم لوگوں کے اندر یہ چیز کا شعور دلوا دیں کہ حقوق العباد اور حقوق جو اللہ ہے نا اس کا فرق بتا دیں کہ حقوق اللہ کی معافی ہو سکتی ہے حقوق العباد کی معافی نہیں ہے. ٹھیک ہے. اس کا جس دن فرق پتہ چل گیا لوگوں کو چیزیں تو وہ ہم لوگ ہی ہیں جو کہ بتاتے ہیں. اسکول کالج یونیورسٹی میں جاتے ہیں کوئی پڑھاتا ہے کوئی لیکچر دیتا ہے کوئی مہمان ہوتا ہے ان کو سب سے پہلے یہ بتانا چاہیے حقوق اللہ اور حقوق العباد. حقوق اللہ آپ کا اللہ کا معاملہ ہے حقوق العباد آپ کا میرا معاملہ ہے. اس کو ہم نے ڈیفائن کرنا ہے اس کو ایڈریس کرنا ہے. اس کے اندر کوتاہی نہیں ہونی چاہیے. بالکل ٹھیک. تو معاملات چیزیں بہتری کی طرف چلے جائیں. پہلے بات کر رہے تھے ہماری سوسائٹی میں ایک ناشکری کا پہلو بہت زیادہ ہے. یعنی ہم شکر گزار نہیں ہے وصیت قوم. ہم تھینکس نہیں کرتے شکر نہیں اللہ کا ادا کرتے. ہزار ہار نعمتیں ہیں. صبح اٹھ کے کبھی صفیہ جی میں سوچتا ہوں کہ ایک لسٹ بنانا شروع کروں کہ اللہ کی کیا کیا نعمتیں ہیں. کیا نہیں پہلی صحت ہے آپ کی تو اللہ تعالیٰ وہ لسٹ بن ہی نہیں سکتی. پتہ نہیں پھر بھی کوئی نہ کوئی چیز رہ جائے گی کہ اللہ کی اتنی بلیسنگ. لیکن ہم چھوٹی چھوٹی چیزوں پہ شکوے کرتے ہیں. ہاں یہ جیسے بھائی بھی ابھی بتا رہے تھے تو یہ جو مطمئن ہونا ہے نا یہ بڑی بلیسنگ ہے بہت. یہ ایک اور جیسے حضرت علی فرماتے ہیں کہ جس نے صبر کرنا سیکھ لیا اس نے زندگی گزارنا سیکھ لیا. ایک لفظ میں ہی ہر چیز انہوں نے کوزے میں بند کر دی. تو ہمیں بہت زیادہ شکر اس لیے کرنا چاہیے کہ ہم مسلمان پیدا ہوئے ہم صحت مند پیدا ہوئے. میں سمجھتا ہوں یہی کافی ہے ہمارے لیے. اچھا شہباز سینئر صاحب جیسے وہ علی صاحب بھی گفتگو کر رہے تھے کہ ہم نے آسانی خیر بانٹنی ہے لیکن اب مجھے لگ رہا ہے کہ رویہ کچھ ایسا ہو گیا ہے کہ جہاں پر آسانی بانٹنے کی ہماری ذمہ داری ہے یا ہمارا کچھ بھی نہیں جاتا وہاں بھی ہم چاہتے ہیں کہ نہیں آسانی ہونی نہیں چاہیے. مطلب وہ بے ضرر ہونا تو ایک الگ بات ہے. ہم چاہتے ہیں کہ کوئی مشکل آئے دوسرے کے لیے. نہیں وہ ان کی باتیں بڑی اچھی تھیں. میں یہی بتا رہا ہوں ہم ایکچولی ڈیولپ اس طرح ہو گئے ہیں. پہلے جو ایک کانسیپٹ ہوتے تھے نانا نانی کے پاس بیٹھنا دادا دادی کے پاس بیٹھنا محلے کی گیدرنگ بزرگوں کی کمپنی. ابھی ہاں جی ابھی اب مجھے آج بھی یاد ہے ہم دن میں پورا دن کھیلتے تھے تو محلے میں جب گرمیوں میں 3-4 بجے کھیلنے جاتے تھے تو لوگوں کے گھروں کے آگے ہم شور نہیں کرتے تھے کہ لوگ آرام نہ کر رہے ہوں.
تو یہ والے کانسیپٹ اب یہ چیزیں ختم ہو گئی ہیں. جو بات کر رہے ہیں نا صبر اور شکر کے مقام پہ انسان کو ہمہ وقت کھڑے رہنا چاہیے، کیونکہ جب مل جائے تو شکر کریں، جب نہیں ملتا تو صبر کریں. مجھے اپنا ایک شعر یاد آ گیا کہ یہ صبر ایسا ہے مشکل کو ٹال دیتا ہے، یہ صبر ایسا ہے مشکل کو ٹال دیتا ہے، دکھوں کی دھوپ میں چپ کا کمال جاگتا ہے. واہ واہ. آپ خاموش ہو جاتے ہیں نا کہ من جانب خدا جب رحمتیں نعمتیں آ رہی ہیں تو آپ بڑی فار گرانٹیڈ لیے جا رہے ہیں، لیکن جب ذرا سی بیماری اور تکلیف آئی تو شکوے پہ فوراً آپ آ جاتے ہیں. تو یہ چیز خدا کے نزدیک پسندیدہ نہیں ہے. اس پہ صوفیہ جی آپ نے کبھی سوچا ہوگا کہ بہت سارے لوگ شکوہ کرتے ہیں کہ اس کے پاس پیسے نہیں ہیں. ہاں جی. وہ دوسرا ارب پتی ہے، دوسرے کو دیکھ دیکھ کے بیچارہ. میں اس پہ کہتا ہوں کہ غریب بنیادی طور پہ وہ نہیں ہے کہ جس کے پاس پیسے کم ہیں. غریب وہ ہے جس کے پاس 2 ارب روپیہ بینک میں پڑا ہے اور اگلے 2 کے لیے وہ ہلکان ہوتا جا رہا ہے، پاگل ہوتا جا رہا ہے اور ہر جائز نجائز کر رہا ہے. بیسیکلی ذہن پہ جی میں صرف کر رہا صاحب، میں نے ایک چیز جو کوٹیشن وائز آبزرو کی اور اپنے ذہن میں بٹھائی ہے کہ غربت اتنی بری چیز نہیں ہے جتنی احساس غربت بری چیز ہے. آپ کو سیلف پٹی کمپلیکس میں نہیں پڑنا چاہیے، جو ہے سو ہے، اس پہ قناعت کرنی چاہیے. اور جو بے نیازی ہے یہ انسان کی دولت ہے. اور اگر وہ سارے دعویٰ کرتے ہیں میں صوفی ہوں، بے نیاز کوئی بھی نہیں ہوتا. بڑا مشکل کام، میں ایک دفعہ ایک چینل پہ بڑا مشکل کام ہے خود کو چیزوں سے ہٹانا اور جو آپ کے پاس میسر ہے اسی پہ آپ. صوفیہ جی ایک چینل پہ میں پروگرام سٹارٹ ہو رہا تھا پبلک ٹی وی پہ، تو میں اس کا پرومو بنانے کے لیے گونا اس کیا بادشاہ سے گیا ادھر گیا شوٹ کر رہا. تو میں برکت مارکیٹ کے سامنے میں دکھانا چاہ رہا تھا غربت کی ایک سٹیل کو عام آدمی بھی دکھانا چاہ رہا تھا. تو وہاں پہ ایک ریڑھی تھی چھلیوں والی، اور چھلی اس کے اوپر ایک بٹی سی ہوتی ہے نا، بٹی بنی. تو وہاں پہ ایک بابا تھا، سردیوں کے دن تھے، وہ کنگڑا سا بالکل سردی میں ایسے کر کے پاؤں اس کے پھٹے تھے، اتنی بڑی وہ اس پہ وہ چٹاک پڑے ہوئے تھے، جوتا تھا نہیں، ٹوٹی ریڑھی تھی، گاہک کوئی نہیں تھا، ایک چھلی اس میں تھی، دھواں بالکل ہی ختم ہو چکا تھا، بجھی ہوئی تھی. اس کے اوپر لیٹا ہوا تھا اس کے ریڑھی کے اوپر. تو میں نے جا کے میں نے کہا بابا جی کیا حال ہے؟ ان کے شکر اللہ شکر. میں کہ جی کام کیسا ہے؟ ان کے شکر الحمدللہ. میں نے 4 دفعہ پوچھا تو میں کھڑا مجھے ایسے لگا جیسے میں گر جاؤں گا کہ یار اس سے ایکسٹریم ہو ہی نہیں سکتی. اور 4 دفعہ اس نے آگے سے ایک ہی لفظ کہا. میں نے کہا نہ اس کا کاروبار چل رہا ہے، نہ اس کی صحت کا حالت ہے، لنگی پہنی ہوئی ہے، کپڑے پھٹے ہوئے ہیں. 4تھی دفعہ اس نے کہا شکر الحمدللہ. اور سڑکوں پہ کیا ہے لوگ، اور ہماری حالت یہ ہے کہ ہمیں لیٹسٹ گاڑیاں، دنیا کے مہنگے کپڑے، اور ہر وقت شکوہ، ہر وقت بے چینی، اور اللہ سے لڑائی. میں نے ایسے لوگ دیکھے خدا کی قسم، ارب پتی خرب پتی گلے کر رہے ہیں. وہ نہیں جی سانو ملیا. یہ تو بہت ہو گیا تنہائی، فرسٹریشن بہت ہے، ڈپریشن. میرا خیال ہے ہم تھوڑا سا لڑکیوں کی بھی اب بات کر رہے ہیں. عید لڑکیوں کی ہوتی ہے. آپ کے بچپن کی وہ دیکھیں وہ کتنے ان کو شوق ہوتے ہیں، ڈریسز تیار کراتی ہیں، اور لوگ یہی تو نا کہ یہ ہر وقت وہ ہمیں جو ہے سنجیدہ لیکچر دینے بیٹھ کے. پھر تو صوفیہ جی بچپن کی عید کیسی تھی؟ کوئی قصہ یاد ہے؟ میں بتاؤں ساری رات نیند نہیں آتی تھی، اپنے جوتے دیکھ رہے ہوتے تھے، کپڑے دیکھ رہے ہوتے تھے، اور پھر رشتہ داروں کے ایسے ایسے گھروں میں چلے جاتے تھے جن کے گھر کبھی نہیں گئے تھے کہ عیدی ملے گی وہاں پہ، بچے اکٹھے ہو کے اور عیدی جمع کرنی. پھر اس کے ساتھ وہ ایک جالی سی اینک خرید کے لگانی، پھر وہ 2 نمبر بوتل پینی، اور وہ ٹک کر کے آواز آتی تھی، ٹک کر کے آواز والی گولی والی، بالکل گولے والی بوتل. اور پھر وہ کلفیاں کھانی. اور مجھے کسی 7 سٹار ہوٹل میں اتنا مزہ نہیں آیا جو وہ لوبیا اور چنے اور چاٹ، چھوٹے چھوٹے ٹھیلے، کپڑے فراک نئے پہن کے دکھانے جانا. تو یہ اصل یہ خوشیاں تھیں، بہت بڑی خوشیاں تھیں. اب کوشش کرتے ہیں، مجھے دکھ ہوتا ہے بچے ہمارے سوئے ہوتے ہیں عید والے دن، تو میں کہتی ہوں مہندی لگواؤ، چوڑیاں پہنو، باہر نکلو. پھر دوسرے دن باغوں میں جانا اور بچوں کے ساتھ جھولے جھولنے، پکنکس کرنی، کھانے پکا کے باہر لے جانا.
तो आउटडोर एक्टिविटी सारी खत्म हो गई सारी, वैसे ये ये- इसने जो है ना फोनों ने और ये बदर साहब बड़ी सोफिया साहबा ने कोई ऐसी बात कर दी है कि ये तो हमारे डीएनए के अंदर, हमारे खून के अंदर है वो बचपन की सारी चीज़ें। हाँ, वो बाजार भी मौजूद हैं, चूड़ियाँ भी मौजूद हैं, वो सारे पार्क भी मौजूद हैं, वो चीज़ें कहाँ गई? चीजें का खत्म होती जा रही है सर, ट्रेडिशन खत्म होते जा क्यों? रहे हैं। वो लोग चले गए जिनके पास जाते थे, वो घर चले गए, लोगों ने बेच दी। नहीं, अभी तो हम खालाएं तो हैं ना, फूफियां अभी हैं, क्यों नहीं अभी आप जाते? देखें ना कि जो शहर के अंदर रंगमहल में मेरी वालदा की नानी रहती थी, हम उधर जाके ट्रैवल करके जाते थे। आपने कहा बर्फ वाला गोला, कुल्फियाँ। अब रंगमहल से अंदर जब आप डब्बी बाजार जा रहे हैं तो हवेली काबली महल के अंदर जाते हुए रास्ते में ये सारी चीज़ें होती थी। तो हम छोटे होते बाहर भी निकल आते थे। अब आप देखें कि बच्चे 8-10 साल के भी हों तो आप घर से बाहर नहीं जाने देते, नहीं डर भेजते, लगता है। बिल्कुल। तो जब बच्चों को ये एक्सपोजर ही नहीं देना, आपको डर लगना है, हालात वाकयात ऐसे हैं, तो वो फिर बच्चों ने एंजॉय क्या करना है? आपने उनको एक बंद शेल के अंदर रखा हुआ है कि जो मिलना है घरों में मिले या रेस्टोरेंट में चले जाए। तो ओवरऑल एक मुआशरे के अंदर शिफ्ट आ गया ना। शिफ्ट आया, चेंज आया। तो आप मुझे Sense of बताएं security, सर, आप मुझे बताएं, फिर ज़ियाउल्लाह की मेहरबानी। देखिए आप मुझे बताएं, बिल्कुल। आप मैडम भी यहाँ पे बैठी हुई हैं, हम में से कौन है जो अपने बच्चे को कहे अंदरून शहर जाओ, जाके बाजार में फिरो? कोई भेजेगा? गली की दुकान तक नहीं कोई भेजते नहीं हम। भेजेगा सर। बिल्कुल ऐसा ही। हम घर से किसी मुलाजिम को ही भेजेंगे कि जाओ ये लेके आओ, हमारे में बच्चा कोई नहीं जाएगा, क्योंकि हम चाहते ही नहीं कि वो जाएं और उनको वो एक्सपोजर मिले। असल में एक इसकी वजह शायद ये भी है, तो फिजिकली कितने वीक हो गए आबादी होगी है बहुत ज़्यादा। यानी आपके गली मोहल्लों में ऐसे लोग आ गए जिसको आप जानते ही नहीं। जानते ही नहीं। पहले था कि हर सभी को हर पता शख्स था। सभी को जानते, सभी को पता। पूरे मोहल्ले को आप लोग जानते थे, जाती जान पहचान थी, खड़े थे, आपको याद होगा हम बैठ- स्कूल जाते थे, हवेलियों में बैठते 3 थे, बजे तक हमारे घर से कोई और सारों के आवाज ही नहीं घर आती थी। दूसरे अपने ही घर समझते थे, उनके बच्चों को अपने ही बच्चा से। तो अब ये है कि कोई आके नहीं, अब रेंट कोई पे किसी है, को नहीं जानता, कोई है, पड़ोस में पता ही नहीं है। हम पता ही डिफेंस नहीं। रहते हैं, यकीन करें साथ वाले घर का नहीं पता सर आज भी आप यकीन करें कि अंदरून शहर में ऐसे घर मौजूद है, ऐसे हर इलाके के अंदर जहाँ पे हमें नॉक करने की जरूरत नहीं पड़ती। तो वो मेरे वालिद साहब के साथ ताल्लुक है, आज भी उनके घरों में घर चले सीधे जाए चले ना जाते हैं। तो बगैर नॉक किए, बगैर टाइम लिए जाके दरवाजा नॉक करते हैं तो अंदर चले जाते हैं। शहबाज साहब, आपके ख्याल में ये जो वैल्यूज थी, खासकर ईद के पैराए में देखें, वो बचपन में जो चीज़ें हमने देखी, वो सारी चीज़ें कहीं गुम हो गई। और ये जो इनसिक्योरिटी आपको पता है ना, हालात मुल्क के हुए, उसी वजह से बच्चे जो है आउटडोर एक्टिविटी से हटे, उसी की वजह से हमारी स्पोर्ट्स भी अगर आप देखें डैमेज हो हाँ गई। डैमेज हुई, अच्छे बच्चे निकले ही नहीं बाहर। अब हॉकी है, जैसे मेरा बच्चा एक 30 साल का है, एक 24 साल का है, ना हॉकी देखते हैं, ना खेलते हैं, ना हॉकी की बात खालस करते हैं। दूध तो मिलता नहीं बच्चों को, तो उन्होंने क्या खेलना है? अच्छा हाँ जी। शहबाज सीनियर साहब, उन्हें पता है कि हमारे वालिद साहब हमारे घर में हमारे पास कितनी बड़ी Legend, शख्सियत मौजूद है, नहीं, वो तो लेजेंड। जाहिर है। उनकी अम्मी उनको बताती है कि आपको पता है आपके पापा का क्या लेवल है हॉकी में, तो कहते हैं होंगे। यानी बच्चों को वो नहीं, घरों में तो खैर सभी का यही हाल है। मामा तो बेचारी देखती होगी जब आप इंडिया में जाके खेल रहे हैं, बेचारी बैठी है टीवी पे नेचुरली उनको तो पता है कि जी और फिर दुआएं कर रही हैं पीछे से। देखिए ना वो कैफियत वो देखी आपने, कैफियत दुआएं रो करनी, के दुआएं कर रही हैं हाँ, फैमिलियां। पूरा मुल्क दुआएं कर रहा नेचुरली वो था। तो नहीं भूल सकती कि वो उसका तो नहीं। खामन वर्ल्ड बेस्ट प्लेयर है, वर्ल्ड चैंपियन World है, champion। हिस्ट्री क्रिएट की है। तो ये सर चीज़- अपने बच्चों के लिए कोई स्पोर्ट्स, हॉकी या बड़े कोई अच्छे अदर उन्होंने कहा है कि बच्चे खेलने के उस तरह काबिल नहीं जब रहे। अभी आप सब लोग जो अब बातें बच्चे कर रहे थे ना, दरख्तों पे जब चढ़ रियासत नहीं ने वो सकते। गेम मार दी है, उसको जिबा कर दिया है, तो वो बेचारा के बच्चे ना, क्या वो- करें? नहीं नहीं कोई भी अदर स्पोर्ट्स में नहीं, खेलने ये में कोई ये उन है? ग्रास रूट लोगों से आए Actually- हैं जो दरख्तों पे चढ़े हैं, हाँ जी। हाँ, दीवारों पे मोहल्लों में हम लोग खेले। भागे हैं। भाई सारी गेमें ही आउटडोर थी। नस्ल चेंज हो गई हाँ, अगली। और अभी वो पाउडर दूध का डिब्बा पी के तो वो अली कालपोल जो की बात- चमची टॉयलेट पीछे बनते पलने जा वाले रहे हैं। अली बच्चे। जो बात कर रहा था ना कि आगे आने वाले दिनों में ये जो कुर्बानी का कंसेप्ट है, हाँ, ये मजीद डिजिटलाइज हो मजीद जाएगा हो और मजीद जो हो भी एक्टिविटी गया आपको नजर आई, ये नहीं। अच्छा, दूसरा जो सोशल मीडिया, मॉडर्न कब्रिस्तान बन गए हैं। अच्छा बाहर से कैमरे से वो अपने- देखते हैं कि वहाँ पे देख दे दी है, यहाँ से वो खत्म हो गया और वहीं से वो वीडियो पे ये दिखा। सुफिया मैं एग्जैक्ट पिछले हफ्ते एक दोस्त को कह रहा था, मैं क्या सी आखिरी ब्रीड है
जिनको माँ का बाप का फिक्र, उनकी कब्र पे जाते हैं, अगली नस्ल ने सिर्फ गूगल करना है। उन्होंने बैठे होने कंबल में, तो उन्हें कहना है भैया ये लगता है मामा की, उन्हें कहने नहीं वो लगती है, तो उन्होंने उधर, मैं कह ये भी उनकी बड़ी मेहरबानी होगी कि गूगल भी कर लें, गूगल पे कर ले, जाना किसी ने नहीं जाना। अच्छा, दूसरा फिर सोशल मीडिया ने क्या किया कि इसने बहुत सारी डायनामिक्स चेंज कर दी। मतलब जो रिश्ते रिलेशंस थे, इन्होंने आपका जो फेसबुक के ऊपर लाइक देना और लाइक लेना और नाराज हो जाना, छोड़ देना, उसको सब कुछ यही हो गया। इसको उन्होंने रिलेशन समझ लिया। हालांकि रिलेशन अदर थिंग। रिलेशन क्या होता है कि मेरा अली से ताल्लुक है वालिद से पिछले 25 साल 30 साल से, तो ही एक इसकी एक एजिंग है, इसकी कॉस्ट है, और इसका बार बार मिलना, याद करना, ये रिलेशन है। वो समझते हैं किसी को लाइक दे देना, किसी से लाइक वापस, ये रिलेशन है। अच्छा, ये आपने बड़ी चीज। दूसरा प्रॉब्लम क्या, अच्छा दूसरा क्या हुआ, जो नॉलेज है उसका कंसेप्ट चेंज हो गया। वो समझ, जो इंफॉर्मेशन का फ्लो है ना, इसको नॉलेज समझ बैठे। हालांकि नॉलेज इज अदर थिंग, आपसे बेहतर कौन जानता है, किताबें पढ़ो, बड़ों के पास बैठो, नॉलेज। ये हमने तो ये सुना था, और यही सुना था। वो क्या करते हैं कि अच्छा डॉक्टर अमर लियाकत की चौथी बीवी का नाम क्या है, वो हकीम फलाना जो है उसकी, वो ये इसको नॉलेज, सॉफ्टवेयर अपडेटिंग, ये जो इंफॉर्मेशन का फ्लो है वो समझ बैठे, ये नॉलेज नहीं। आपने जो बात की ना, रिश्ते सारे सोशल मीडिया पे चले गए हैं, डायनामिक्स चेंज हो गई। मेरे पास एक कपल आया, उन्होंने आपस में लव मैरिज की थी, तो वो बाद में लड़ाइयाँ उनकी हो गई और वो खुला तक नौबत चली गई। तो लड़की एक दिन मेरे पास आई, कहती है आंटी मैंने बदला ले लिया। मैंने कहा क्या बदला लिया? कहती मैंने उसे ब्लॉक कर दिया। ओह माय गॉड, ये नहीं क्या, मैं तो डाल देता, तलाक से बुरी चीज हो गई, ब्लॉक बंदा कर दो। तो उससे वो चलो जी, इसके इंतकाम हो गया, इससे अनफ्रेंड कर दो। तो ये चीज़ें अब मुझे एक दोगलेपन पे एतराज़ है सिर्फ जुल्फ़कार बाबर साहब, जुल्फ़कार राहत साहब, सॉरी। ये एतराज़ है कि ये एक तरफ हमने नारा लगाया मेरी ज़िंदगी है, मेरी प्राइवेसी है, और मेरे कमरे में, साथ वाले कमरे में दादी पड़ी है तो उसका पता कोई नहीं, लेकिन ऑस्ट्रेलिया में पड़ी हुई कोई 40 साल की औरत है, उसको ब्याह के इधर ला रहे हैं, उधर कांटेक्ट हुआ हुआ है, और दूसरी तरफ बेडरूम में दिखा रहे हैं ये मेरे मियाँ सोए हुए हैं, ये मेरे बच्चे सोए हुए हैं, ये मैं आज ये पका रही हूँ। मतलब ये समझ नहीं आती। एक तरफ आप ये बताते हैं कि मैं नहाने जा रहा हूँ, मैं खाने लगा हूँ, स्टेटस लगा के जाते हैं, आपकी लुकमानी गले में जाता, तो आप झूठ बोल रहे थे ना। तो मार्क ज़करबर्ग ने मेरा ख्याल ये पहचान लिया कि मुनाफिकत कर रहे हैं कि मुझे प्राइवेसी की ज़रूरत है, किसी को नहीं है। अपना आप इजहार करना चाह रहे हैं सारे कि मैंने ये पहना है, आज मैं फलां जगह गया, फोटो ठक करके ऊपर। ऐसे ही है ना, जैसे घर में 4 लोग बैठे हैं, सारे मोबाइल पे लगे हुए हैं, तो एक दिन लाइट चली गई, तो ऐसे ही होता है। उनका वाईफाई डिस्कनेक्ट हुआ, तो उन्होंने कहा यार आज मैं घर वाले ने मिला, सारे बड़े अच्छे लोग हैं यार। उन्होंने कहा अभी अच्छे लोग नहीं यार, जिन्होंने मुलाकात हुई है, लेकिन इतनी जब आप घर में बैठे होते हैं, हम स्वाइप मोबाइल के, आप इतनी एडिक्शन है, हम डर नहीं रहे कि मैं मुसलसल नोट कर रही हूँ कि मैं डेंटिस्ट के पास से हो के आई हूँ, तो मैं घर आई हूँ, मैंने मोबाइल खोला है, एक मिनट बाद डेंटिस्ट के इश्तहार आने शुरू हुए। वो आपको पढ़ रही है एक कि जगह मैं आपको एक क्या चेयर चाहिए। पसंद करके आई हूँ, उस तरह की चेयर्स के सामने उसने सुन लिया कि आप चेयर की बातें कर रही हैं, सुन रहे हैं आपकी सारी प्राइवेसी, बिल्कुल सारे ऐप्स जो हैं हर वक्त सुन रहे हैं।